पटीज़न शहर जो महबूब दोस्त असांजो प्यारो प्री दोस्त निहार फ़कीर साहिब जी शायरी दोस्तनि जी नज़र लिखे थो त गल गिरा ठीतो भरी जंहिंखे पिरी हिन दुनिया में सो कलंदर थी वियो। गल गिरा ठीतो भरी जंहिंखे पिरी हिन दुनिया में सो कलंदर थी वियो। अंब जहिड़ी तूं वसी छातीअ मथां सिज चंड खे गॾु खणी साहिण घुमी मुंहुं मथां पाणीअ फुड़ा भायां ईअं गल मथां ॼण माक थी वसंदी हुजे। हा मुंहुं मथां पाणीअ फुड़ा भायां ईअं गल मथां ॼण माक थी वसंदी हुजे। ज़ुल्फ़ तुंहिंजा कारड़ा आहिनि ईअं सावणी जूं ॼण घटाऊं ही हुजनि। नाज़ नूरी तूं करी जंहिंसां पिरी सो ख़लीफ़ो अहम हूंदो रब जो। प्यार जंहिंसां तो कयो मुंहिंजी मिठी ज़िंदगी में सो सिकंदर थी वियो। हिन दुनिया में सो कलंदर थी वियो। वरी लिखे थो त ख़ूबसूरत सभु खजियूं ऐं सुहिणियूं ॼण त तुंहिंजूं भेनरूं आहिनि जाड़ियूं। ख़ूबसूरत सभु खजियूं ऐं सुहिणियूं ॼण त तुंहिंजूं भेनरूं आहिनि जाड़ियूं। केतिरियूं ई तो मंझां ॼायूं पिरी डंडले आहिनि ख़ूबसूरत आड़ियूं। शाम जो कल्याण ॻातो तो ईअं हा शाम जो कल्याण ॻातो तो ईअं ख़ुशि मलाइकनि थी वॼायूं ताड़ियूं। तूं पहाड़नि विच मंझां वांदड़ नदी देस मुंहिंजो जा जियारे थी पई। खंडु माखी खां मिठो पाणी खणी क़ौम खे जेका पियारे थी पई। जंहिं अॻियां गुज़री वईं तूं जाने मन आशिकी में सो त गोहर थी वियो। हिन दुनिया में सो कलंदर थी वियो। हू मिस्र ईरान जूं शहज़ादियूं सेब तुंहिंजूं थी वयूं इन बानियूं। नेक आहिनि ॾेह में जे औरतूं मूं ॾिठियूं तिन में ई तुंहिंजूं सूरतूं। हू मिस्र ईरान जूं शहज़ादियूं सेब तुंहिंजूं थी वयूं इन बानियूं। नेक आहिनि ॾेह में जे औरतूं मूं ॾिठियूं तिन में ई तुंहिंजूं सूरतूं। तूं मुक़दस किताब वांगे साह सां तूं मुक़दस किताब वांगे साह सां रोज़ तोखे पढ़जे पियो चाह सां। बहार वांगे तूं गुलनि खे याद ॾिनी बहार वांगे तो गुलनि खे याद ॾिनी। केतिरियूं ई महबूब जानम ताज़गी पोपटनि जी माउ थी तो आ ॾिनी। पोपटनि खे ॼण नई का ज़िंदगी मुस्कुराए तो ॾिठो जंहिंखे पिरी ॾेह में सो ख़ुदि मुक़दर थी वियो। हिन दुनिया में सो कलंदर थी वियो। गल गिराठी तो भरी जंहिंखे पिरी हिन दुनिया में सो कलंदर थी वियो। हिन दुनिया में सो कलंदर थी वियो। हक़ मौजूद।